नेबू खरबूजा भइल 2 के अपार सफलता के बाद में एक गाना से खेसारी लाल यादव ये साबित कर देले बारन कि भोजपुरी के नंबर 1 ट्रेंडिंग सुपरस्टार उहे हउवन। ई हमार बात सुने के बाद में जौन खेसारी लाल यादव के विरोधी बारसन ओकनी के पिछवाड़ा बानर जैसन लाल हो गईल हुई। भगवान से ही निवेदन बा कि खेसारी लाल यादव के जौन विरोधी बारसन ओकनी के पिछवाड़ा के शीतलता प्रदान करस। नेबू खरबूजा भइल 2 के सफलता के बाद में जेकर जेकर जरल बा ओकनी खातिर मोदी जी 2 लाइन तनी सुना दी। लवणेन भोज्यम। तो प्रणाम नमस्कार, हम जीत आर्या रउआ सबे देखा तनी भोजपुरी मरिचा। फ्रेंड, आज हम मरिचा जौन विरोधी बारसन ओकनी के पिछवाड़ा में रगड़े खातिर लेके आइल बा। अबे साले तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल। तो वीडियो में बनल रही। ये वीडियो में चर्चा कइल जाई खेसारी लाल यादव के एक नया गाना जौन यूट्यूब सेक्शन के पूरा जाम कर देलस, नेबू खरबूजा भइल 2 के अपार सफलता के बाद में खेसारी लाल यादव गदगद बारन और जौन उनकर विरोधी बारसन ओकनी के छाती फाटता। ये हम काहे कहतनी, काहे कि 6-7 दिन पहले को गाना रिलीज भई रहे खेसारी लाल यादव के, जो कि हरियाणवी सॉन्ग रहे बलम। वो गाना रिलीज भइल रहे तो ओकरा बाद में जौन उनकर विरोधी बारसन उ कहत रहलन ई गाना में लिप मैच नहीं के होत। खेसारी लाल यादव जब डांस करता रहन तब खराब लगता, अजीब लगता, अपन बेइज्जती करवावे खातिर वहाँ गइल रहन। उस सारा बात के जवाब नेबू खरबूजा भइल 2 से मिल गइल हो। ई गाना इतना सुपर डुपर हिट भइल बा कि यूट्यूब पूरा सेक्शन जाम हो गइल बा। ट्रेंडिंग 1 नंबर पोजीशन पे ई गाना चलता। और ख़ास बात इहो बा कि जौन म्यूजिक कंपनी से गाना रिलीज भइल रहे वेस्ट भोजपुरी से, वो पहले ओकर सब्सक्राइबर रहलन 30-40 हज़ार के करीब में। रिलीज होके के बाद में 1 दिन के बाद ही, दूसरा दिन में ही ओकर सब्सक्राइबर पहुंच गइल बारसन 1,30,000 के ऊपर में। और गाना के व्यूज़ पहुंच गइल बा 7 मिलियन के करीब में। ये बहुत बड़ा एगो रिकॉर्ड बा खेसारी लाल यादव के। जौन कहत रहलन के खेसारी लाल यादव फिनिश हो गइलन, ओकनी खातिर ये मुँह तोड़ जवाब बा। काहे कि एगो गाना के ऊपर में पाबंदी तो लग गइल बा, लेकिन 4-5 महीना में एको गाना होता वो एकदम फाड़ देता पूरा। तो फ्रेंड्स, और वह सब के का लगता ई गाना के विषय में अपन कमेंट्स बताई, अपन राय बताई। तो चलिए फ्रेंड्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।